अब का सोचे तानी रहुआ? कुछ ना। ज्यादा मत सोची। हमनी के एगो छोट गलती भी हमनी के सपना तोड़ दी ही। हिम्मत से काम ली ही। सिर्फ हमनी के खातिर, हमनी के बच्चा के खातिर। अंबिका, तो फिर से उहे गलती कर रहल बाड़ू जौन तू काल कैले रहलू। हम कोनो गलती नहीं की करत। ई 4 साल में जौन हमरा ऊपर गुजरल बा वो रउआ नहीं खे पता। बांझ कहलाए से अच्छा बा इंसान मौत के गला लगा ले। ही का कहता रू तू?